तो आज के कहानी शुरू करत हन। जो पांडव हे, ओमन पहले कृपाचार्य अउ द्रोणाचार्य, ये सबसे अस्त्र शस्त्र के विद्या पाइन। ठीक, तो जो पांडव मन रहिन हे, ओमन अस्त्र शस्त्र के विद्या म अच्छा रहिन हे, निपुण रहिन हे, अउ कौरव मन उतना अच्छा परफॉर्मेंस नहीं रहिस ओमन के, तेकर कारण ओमन, कौरव मन पांडव से जलें। जब कौरव पांडव मन के सबके शिक्षा पूरा हो गइस हे ना, त कंपटीशन रखथे ना, जैसे खेल कूद कहीं होथे ना, उसने ओमन जैसे अस्त्र शस्त्र सीख रहिन हे, धनुष बाण चलाए ला, त ओमन के उसने प्रोग्राम रखे गइस, प्रतिस्पर्धा रखे गइस कि कोन ह बढ़िया धनुर्धर हे, कि कोन ह बढ़िया गदाधारी, ऐसे करके। तो सब झिन अपन अपन विद्या के प्रदर्शन करिन, कमाल कमाल के खेल दिखाइन, है ना। तो जो अर्जुन रहिस हे ना, पांडु पुत्र अर्जुन, ओहा मस्त धनुष चलाए जाने। अर्जुन ला तो जानत हवे, है ना। तो सब झिन ताली बजात रहे, सब झिन। अउ दुर्योधन हा अउ या जलन करे, ईर्ष्या करे लगे। तेका ओही समय का होइस कि द्वार म एक झन युवा आइस, ओहा अर्जुन के सामने खड़े हो गइस अउ ओला ललकारिस, "हिम्मत हे त मोर से सामना कर," अइसे करके। तो जो आइस ओहा कोन रहिस हे? ओहा रहिस हे कुंती पुत्र कर्ण, जो डब्बा म भर के पोहे दे रहिस हे ना। लेकिन कोई नहीं जानत रहिन हे कि ओहा कुंती के बेटा हे कहिके, कोई नहीं जानत रहे, है ना। लेकिन कुंती हा देखिस त जान डारिस, ओही हे कहिके, मोर बेटा हे कहिके, त ओहा बेहोश हो गइस। अब ओहा ओला ललकारिस, कोन ह, कर्ण ह, कि ते जितना करतब दिखाए हे, उतना महूँ दिखा सकत हूँ कहिके अर्जुन ला कहत हे। इसने कहिस त बाकी जितना दर्शक मंडली रहिन हे, सब झिन जैसे हैरान हो गइन। हैरान हो गइन, काबर कि सब झिन तो अर्जुनेच ला जानत रहिन हे। ये अर्जुन के टक्कर से कोन आए के कहत हे, इतना धनुर्धर के आघू म। दुर्योधन रहिस हे ना, तपाक से कर्ण के स्वागत करिस, गले लगा के कहत हे, "कइसे कर्ण, कइसे आए?" कहत हे। अर्जुन ह ओकर दुश्मन टाइप के मानत हे कर्ण ह, तो दुर्योधन से ओहा मित्रता करना चाहत हे, ठीक। दुर्योधन ह तो यही चाहत रहिस हे, काबर कि ओला अर्जुन से दुश्मनी हे, तो कर्ण से ओहा दोस्ती कर लेथे दुर्योधन ह। ठीक है, तो कर्ण की चुनौती सुन के अर्जुन ह ना बड़ा ललकारत हस कहत हे, तोला तो कोई नेवता भी नहीं दे कहत हे। अउ जो आदमी ह बिना नेवता दिए, बिना बुलाए जे आथे, ओह निंदा के योग्य रथे कहत हे। त कर्ण ह का जवाब देहिस कि ये जो उत्सव मनात हे, तोरेच बर नोहे कहत हे, सब झिन बर हे कहत हे, अउ सब झिन भाग ले सकत हे, इसे कहत हे। जब कर्ण ह अर्जुन ला चुनौती देहिस, त दर्शक मन ताली बजाए चालू कर देहिन, सब देखइया मन। अब दो दल बन गे, सब झिन अब अर्जुनेच के तारीफ करत रहिन हे, त आधा झिन अर्जुन के पक्ष में हे, आधा झिन कर्ण के पक्ष में हे। त ओही बीच म जो कृपाचार्य रहिस हे ना, तो कृपाचार्य ह कहत हे, "अज्ञात वीर," कहत हे, "तेहा कोन अस?" कहत हे। "त तेहा कोन से कुल के अस, ते कोन अस, तेला बताबे, तो द्वंद्व होही।" द्वंद्व मतलब बराबरी के टक्कर। कृपाचार्य के बात ल सुन के कर्ण ह झुक गइस, जाने कुल के नाम लिहिस त काबर कि ओह तो सारथी के बेटा हूँ, अइसे समझत हे, है ना, ओह नहीं जानत हे ओह। ओही समय दुर्योधन ह कहत हे, का कहत हे, "अगर बराबरी के टक्कर हे," कहत हे ना, "त कर्ण ला मैं अंग देश के राजा बनने देवत हूँ," कहत हे। तेकर तुरंत धृतराष्ट्र से अनुमति मांगिस अपन पापा से। तेकर तुरंत रंगभूमि म वहींच पे राज्य अभिषेक कर दिहिन ओकर, कर्ण के। कर्ण ला अंग देश के राजा बनने दे तुरंत वहींच में। ओही हा, वो का कथे? दुर्योधन हा। हाँ। इतना में जैसे ही राजा बनाइस ना, त जो बूढ़ा सारथी रहिस हे ना, अधिरथ, जे कर्ण ला पाले रहिस हे, डोकरा हो गे रहिस हे, लाठी टेकत टेकत आइस, त का कथे, पाँय परिस अपन पिताजी ला। त जो भीम रहिस हे, कर्ण ला देख के हंसत हे जाने कि सारथी के बेटा कहत हे, धनुष बाण ला छोड़ के चाबुक धर ले कहत हे, चाबुक धर ले कहत हे, धनुष बाण ला छोड़ कहत हे जाने। ऐसे करके ओला ना चिढ़ात हे कर्ण ला भीम हा। इतना देख के खलबली मच गई सभा म। तेका संझा हो जात रहिस, तेका जो कंपटीशन ला ओला खत्म करिन, है ना। तेका सब झिन अपन अपन जो भी जेला अच्छा समझिन ओकर जय जय बोलवात बोलवात घर गइन। ये घटना ला देखिस ना, त जो इंद्र हवे ना, ओह बूढ़ा ब्राह्मण के रूप म बन के ना कर्ण करा गइस। तो जो कर्ण हे, ओह बहुत दानी रहिस। कोई भी कुछ भी मांगे ना, त ओला दे दे। कर्ण कर ओह भिक्षा मांगिस ब्राह्मण ह, त का भिक्षा लेबे कहत हे, त ओह कहत हे, "तोर जो कवच हवे ना, ओला मोला दे दे," कहत हे। लेकिन ओह कहत हे, "तो मोर शरीर से लगे हुए," कहत हे, लेकिन ते मांगे हस त तोला निराश नइ करों कहत हे। अउ शरीर से चाकू म काट काट के, काट काट के अपन के कवच ला निकालिस अउ दान कर दिस। इंद्र ह खुश हो गइस, तेकर ले कहत हे कि ते मोर से कुछ वरदान मांग कहत हे। तो जो कर्ण हे ना, देवराज इंद्र करा का मांगिस बताओं? ओहा मांगिस, तोर शक्ति नामक जो शस्त्र हे ना, तेला दे दे कहिस। अउ जो शक्ति नामक जो शस्त्र हे ना, ओहा ऐसे शस्त्र हे ना कि ना, जिसे टारगेट कर दे हे ना कि ए आदमी ला मारना हे ना, तो ओहा तब तक ओकर पीछा करे जब तक वो आदमी ह मर नहीं जाए, मतलब ओला, वो शस्त्र ह जब तक ओला मार नहीं दे, मतलब मृत्यु फिक्स हे। ओ कृष्ण भगवान के हाथ में चक्री चक्र रहे, तिसने जिसे चक्र ह ओला मारे जाके पाछू पाछू कूदत कूदत एती मुड़बे तो ओहू मुड़ जाए, समझे? तो ऐसे ऐसे शस्त्र रहिस हे। ठीक हे कहत हे, मोर शस्त्र ला ले ले कहत हे, लेकिन ते एके झी ला मार सकत हस कहत हे, ओकर बाद वो शस्त्र मोर करा आ जाही कहत हे। अउ एक बार का होथे, जो कर्ण हवे ना, परशुराम से ना ब्रह्मास्त्र के सीखे ला जाथे। त परशुराम ह तो केवल ब्राह्मण मन ला सिखाए, तो ह ब्राह्मण के वेश धर के गइस। कोन ह? कर्ण ह। जो परशुराम हे, कर्ण ला ब्राह्मण समझ के शिक्षा दीक्षा देहे ला चालू करिस। त एक दिन का चीज हे, जो परशुराम हवे ना, ओहा कर्ण के जांग म सुतत रहिस हे। त जो कर्ण हवे ना, ओकर गोड़ म ना एक ठो कीड़ा ह ना काटिस। अउ काटिस त पूरा ओमा के खून कहीं ह निकलत रहिस हे। अउ कर्ण ला इतना दर्द देवत रहिस हे, तहू ले ओहा ना ओकर नींद ह डिस्टर्ब झिन हो जाए कहिके ना ओहा नी हिलिस। त खून ह पोहात पोहात जब ओकर शरीर म लगिस, काकर? परशुराम के। परशुराम के जब शरीर म लगिस, त ओकर नींद खुल गे। त देखिस परशुराम ह कोन ला? कर्ण ला। कहत हे, "ते कोन हस, ते बता," कहत हे, "तेहा ब्राह्मण तो नोहस," कहत हे, है ना, कि अउ कोई झन रहतिन त इतना सहन शक्ति तो हो सके नहीं, कोई झन ला चाबतिस त उठ के भाग जातिस तो। तेकर बाद ना ओहा बताइस कि मैं ब्राह्मण नो हों कहिके, सूत पुत्र हों कहिके। परशुराम रहिस हे ना, ओहा क्रोधित होइस अउ ओला श्राप दे देहिस कि तेहा ना जितना विद्या अस्त्र शस्त्र सीखस ना मोर करा ले, तो तोला जीवन भर याद रही कहिस। लेकिन जो ऐन वक्त हे ना, जब रणभूमि म लड़े जाबे ना, ते घनी ना ते भूले जाबे कहत हे। अउ कहत हे कि रण क्षेत्र में ना तोर रथ के पहिया धंस जाही कहत हे। ठीक, तो उसने टाइप के होइस, का बोलते हैं, जब महाभारत के युद्ध होइस, त कर्ण के रथ ह धंस गइस, अउ तेका मौका पाके जो अर्जुन है ओकर ऊपर वार करिस।